जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत हे एक नया ब्लॉग वीडियो में संगवारी हो। बहुत दिन से हमन ब्लॉग वीडियो नहीं बना पात रहेन संगवारी हो, काबर कि लइका अउ घर दोनों संभालना रहिस हे, तो मैं वीडियो नहीं बना पात रहें। और चारू के पापा चल देत रहिस हे अपन काम में, तो मैं ब्लॉग वीडियो नहीं बना पात रहें संगवारी हो। देखो हमर चारू बेटी ला एक जगह बैठत नहीं है और वीडियो भी नहीं बनान देथे, बस सोवत रथे और एकदम रोनिहा हो गे संगवारी हो। संगवारी हो, हमर बेटी के रियल नाम का है संगवारी हो, आप सब लोग बताना चाहत हूँ। एकर लिए आप मन पूरा ब्लॉग वीडियो में बने रहिए संगवारी हो। थोड़ा से बैठिया, ओकर बाद ये रोए के स्टार्ट कर देथे। एला बस खड़े होके घुमाना रहिथे, खड़े होके घुमाए ला रथे, वरना दे बस रोवत रथे या झुलवा झुलाए ला। से एला झुलवा झुलाए लगथे संगवारी हो। तो अब संगवारी हो, हमन के सपोर्ट करा, ताकि हमन भी आगे बढ़ पाई और हमरो ब्लॉग वीडियो ला, हमरो वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करा संगवारी हो, काबर कि व्यू नहीं आए तो वीडियो बनाए ला अच्छा नहीं लगे संगवारी हो। तो प्लीज़ शेयर करा हमर वीडियो ला और ज़्यादा से ज़्यादा देखा संगवारी हो। ये देखो, सो गिस ना, ये देखो। तो संगवारी हो, हमर बेटी के नाम का हे, तेला आप मन ला शेयर करना चाहत हूँ। तेकर नाम हे एलिना और एकर मतलब निक नेम हे, घर में सब एला चारू चारू बोलथे और एकर रियल नाम हे एलिना भारती। तो आप सब ला एकर नाम कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहा संगवारी हो। ओए, मोला काम बूता तक नहीं करन देथे कछु, बस पा के बैठे रखा के कैसे करूँ संगवारी हो, देखत हो एला। पूरा सामान फैले हे दे, सब बगरे हे, कुछ करन नहीं देत मोला। एती किचन में भी सब रखाए हे, बर्तन वर्तन हे, ये मोला काम नहीं करन देथे। देखत हव संगवारी धूप ला, ये खिड़की तरफ से धूप आथे हमन के रूम में एकदम, इसलिए बहुत ज़्यादा गर्मी लगथे रूम ह। दे। संगवारी हो, ये तो नीचे उतरा नहीं कहथे, लेटो नहीं कहथे, तो मैं झाड़ू लेके, मतलब पकड़ के झाड़ू लगा देती हूँ। संगवारी हो, अभी चाय बनात हूँ मैं मोर लिए। ये देख, कॉफ़ी चाय, सिंपल वाला, दूध नहीं, बस कॉफ़ी डालती हूँ। संगवारी हो, ये दिल गुचकी पकड़ ली है, देखो। एला एक दिन में चार बार हिचकी पकड़थे, हमेशा, रोज। पांच बार भी हो जाथे कभी कभी तो कहीं हिचकी। मोला समझ नहीं आए कि ये इतना हिचकी काबर आथे, पता नहीं संगवारी। आप मन ला पता होही, कमेंट करके बताहा कि लइका मन ला इतना हिचकी काबर आथे। एती मोर चाय बनत हे। तो टाइम के बाद संगवारी हो, एती ये लेटिस हे अउ सोए कस करत हे, एला नींद लगत हे शायद। ये देखो, एती संगवारी हो, मोर चाय बन चुके हे, तो चलो चाय पिए के बाद मिलथन। एती मोर बेटू हा सोए के नाटक करत रहिस हे, सोए नहीं रहिस हे, जागत रहिस हे, खेलत हे बस। तो शाम के टाइम हो गए संगवारी हो, और अभी मैं सब खाना बनात हूँ। और अभी लइका ला पाए छावा, अभी भी मैं ह उतरबे नहीं करे, रबे नहीं करे नीचे में, तो का करिहा, तो पाए हूँ। अभी सब्जी बनात हूँ, दाल और आलू भुंजी। पक चुके हैं चावल और आलू ला चढ़ाना है संगवारी हो, और अभी बनात हूँ। बात यही संगवारी हो, आज चारू के पापा जल्दी ड्यूटी से नहीं आए हैं, इसलिए दिक्कत होथे, नहीं तो जल्दी आ जाथे। तो वो आथे तभी मैं खाना बनाथा, या वो बना लेथे या मैं बना पर शायद आज ना ओकर पेपर रहिस एमए के, इसीलिए लेट हो गई संगवारी हो, तो नहीं आए हे। और पेपर दिला के वो अपन काम में भी चल दे रहिस हे, ओकरे पाए के आज नहीं आए हे। 8 बजने वाला हे। और ये देखत हे का का बोलत हे मम्मी करके। मोर बेटू के लिए एक सब्सक्राइब, लाइक, शेयर करिहा संगवारी हो। अतके इंतजार करे के बाद यहाँ 8:30 बजे रात के से, अउ अभी मैं यहाँ खाना भी नहीं खाए हाँ, पता है। अउ ये देख, खिलात हे। अउ अभी बिस्तर ला भी झर्राए नहीं है, काबर कि अभी बहुत ज़्यादा कीड़ा वीड़ा हवय। अउ ये देखा तो संगवारी हो, अतके लेट से काबर आए तेला बताओ। लेट से काबर आए बताओ, कहाँ गे रहे? पेपर रहिसे, फिर ड्यूटी करे गए हैं पेपर के बाद में। अच्छा, झूठ बोलत हे। का झूठ? तो दारू पिए के रहे मैं यहाँ। आई? अभी मजा आएगा ना भिड़ू। आई? का पता? समझ गए इसका? ले, देख, लइका हमार सुता थे रे। जाना थे संगवारी हो, लइकोरही करके, अउ जल्दी खाना रहते करके, फिर भी लेट से आए हे आज। आज एकर में भारी गुस्सा हूँ, पता नहीं, अब बात भी नहीं करूँ मैं। चल, जावा। संगवारी हो, अभी रात के 10 बज चुके हैं और अभी हमन ब्लॉग ला ख़त्म करने वाला हन संगवारी हो। और ये दे हमर रानी बेटू भी मच्छरदानी के अंदर सोवत हवय, नींद तो नहीं पड़े हे, जागत हे। और ये दे खा के खाना, ये लेट से खाइसे आज खाना ला संगवारी हो। तो आप सब ला ब्लॉग वीडियो कैसे लगे संगवारी हो, कमेंट करके बताहा। और हमारे चैनल लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दहा संगवारी हो। आप सबके सपोर्ट के बहुत ज़रूरत है हमन ला, तो प्लीज़ शेयर करा, लाइक करा, कमेंट करा संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।